करे रिहा तोर फिक्रिया खैने रही संग में क्रिया। अच्छा करे रही छौड़ी के फिक्रिया संग में खैने रही क्रिया, त जो ने मौसा से घर मराय लिए हमहू दै छियो रे तोरा बहिन चोदी क्रिया। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 के मसेरा भाई बिल्लू टॉप 10 ऑफिशियल। त भाई सब बिल्लू टॉप 10 चैनल डिलीट हो गेलो, त जे सब भाई हमर कॉमेडी वीडियो देखे ले चाहे छो त बिल्लू टॉप 10 ऑफिशियल पर चल आबो। त चलो बिना बकचोदी करल हम वीडियो के शुरू करे छियो। प्यार प्रीत जगा देले मन मीत लगा लेले। प्यार के प्रीत जगा देलको मन में मीतो लगा देलको, त तहु तबा के नौर में अपन गौर लगा ने दही के बाबा चोदी। मारे ताना ई जमाना। अच्छा मारे छो ताना ई जमाना, ते एक काम करो ना बंसी भाई, पेंट खोल के लूको ने घर में नौर पेलबो ने कि तो अपने के लगबो ना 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 ना, बुझलो। बन गेलो तोर बहाना। अच्छा ई बहाना बन गेले बाप के लौड़ी के, तो खाली पकड़ने रखियो छौड़ी के, हमें रिंच ला के दौड़ले आबै छियो बाबा चोदी के सामाने खोल के भाग जेबे, तब कोन बहाना बनैते बाबा चोदी। हे रे बहिन चोद प्रिंस बा, तो कथी ले बीच में भूख भूख करे छी? ओ बंसी भाई बेटी चोद के बाजार के घर चाट लेते। टूटल सब सपना हमर कांच निंदिया में जगा देले। अच्छा टूट गेलो सब सपना तोहर कांचे निंदिया में जगा देलको। आगे बाबा चोदी तबा के पेले के मन छै त तोरा जागैये न पड़तो, नहीं त की करते बंसिया घुरा के अपने घर में ले लेतै। करे रिहा तोर फिक्रिया खैने रही संग में क्रिया। अच्छा करे रही छौड़ी के फिक्रिया संग में खैने रही क्रिया, त जो ने मौसा से घर मराय लिए हमहू दै छियो रे तोरा बहिन चोदी क्रिया। हाँ तो को भाई सब कैसा लागल वीडियो, अगर अच्छा लगल तो ललका के लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। त